राम राम जी सारा ने, कैसे हो? उम्मीद करूँ बढ़िया होंगे और मैं भी बिल्कुल ठीक हूँ। तो स्वागत है मेरे यूट्यूब चैनल भारती सिंह पे। तो आज आपके पास फिर से एक वीडियो लेकर आई हूँ। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर दियो, शेयर कर दियो और कमेंट करके जरूर बताइयो आपने किसी लगी है। तो आज मैं लेकर आई हूँ कत्ती सच्ची बात है, ना या किसी व्लॉगर के ऊपर बतांदी मैं, ना और कुछ, रियल में है भाई। एक लड़का ने और एक लड़की ने लव मैरिज करी है, एक ही गांव में, कास्ट अलग अलग है, ना कास्ट मिलती, गांव एक सै, एम ही सेम ही घर है। इब थम नू बताओ, उनका नाता के है? भाण भाई का नाता होगा। गाम की भाण बेटी सारी भाण लागा करे, भाण भाई लागा करे, लेकिन ये कत्ती ही डूब गए। शर्म क्या करना, कत्ती तार कै धर दी। तो भाई उनका परिवार मैं आपने बता दूँ कौन कौन थे। छोरा का जो परिवार था ना, उसमें एक वो खुद था, एक भाण थी और माँ बाप थे। और वा छोरी 10वीं में पढ़ा करते, पेपर का टाइम था और पेपर तो दिए कोनी और उठे ते फरार हो गए दोनों जने। एक दो दिन में बेरा लग गया कौन किस गेल गया है। कित नू कोनी बेरा लगा ना, वा छोरी कोन्या गाम में और ना वो छोरा गाम में। तो इसका मतलब है दोनों ही फरार हुए हैं एक साथ। तो आजकल के तुमने सबने बेरा है, फोन सब कोई राखै है, छोरा छोरी। बाबू ने रिपोर्ट लिखवा दी, नूना छोरी की माँ ने रिपोर्ट लिखवा दी कि मेरी छोरी गुम हो रही है। नूना छोरा वाला जो बाप था उसने दी कि मेरा छोरा भी गुम हो रहा है, 2 दिन हो गए, पांदा कोन्या। तो उनके फोन नंबर, छोरा के फोन नंबर ले लाकर न पुलिस ने फोन करया। इतने स्याणे बने, एक बार तो फोन उठा लिया, नू सोचा मैं किसका नंबर, एक बार तो फोन उठा लिया उनका और दोबारा फोन नहीं उठाया। सीम साम सारी तोड़ बगाई उनने, मतलब स्विच ऑफ आने लगा उनका फोन। लेकिन वो ही बात हो गई, सुर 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 होती गई गांव में, सबने बेरा लगता गया किसने के कांड कर दिया गांव में। ठीक है, फिर दोबारा गए वे पुलिस चौकी में कि भई आपने कुछ जानकारी मिली कि कित सै कित नहीं है वे। लेकिन वो जो छोरा था ना, छोरा के दोस्त और थे दो तीन, क्या कर भाई, पुलिस तो पहुंचे जा कर, थोड़ा ही सुराग बहुत हो उनने पहुंचने खातर, उठे पहुंच जा है सबूता खातर। तो उठे एक दो दोस्त और थे उसके, उन तै बूझ जाबाजी करी भाई किस तै मिला करता और थारे तै कदे जाण की कही हो इसने, अब हम दोनों जावांगे, कित जावांगे, कित नहीं जावांगे, ना तो थम फंसोगे। जो उसके दोस्त थे उन तै बोले पुलिस कि थम फंसोगे नहीं तो थमने सारा बेरा वो कित है कित नहीं है। तो भाई उनने फोन करा उस छोरा धोरै कि ना तो भाई तू आ जा, तू नहीं आया तो चाहे तेरा बाप बैठेगा पुलिस थाना में या फिर हम बैठांगे, इतना तू नहीं आओगा ना इतना हम भीतर ही रहवांगे। उनने अपनी दोस्त की बात राखी उस छोरा ने कि भाई इन्हें इतना साथ दिया है तो मेरा तो मैं जाऊं। तो गया किस हालत में वे कोर्ट में, थाना में मतलब पहुंचे, शादी करके न मंदिर में माला गेर रखी दोनों ने। छोरी की माँ ने देखी वा छोरी और छोरा का बाप ने देखा छोरा के हालत में आए है, किस हालत में आए है। फिर भी पुलिस ने एक मौका दिया था उनतै, कोई ना, थारे पर गलती होगी, सुधर जाओ, थारे घर आले बैठे हैं, थमने ले जाएंगे। लेकिन दोनों ने इसी सलाह मिला रखी थी, जीवांगे तो साथ जीवांगे, मरांगे तो साथ मरांगे। वे साफ नाट गए, क्लियर नाट गए घर न जाण खातर कि हम तो और किते रह लेंगे, ये हमने मारेंगे घर न जांदे साथ। घर न आगे, घर न आगे तो गाम में होगी भई, छोरा आया था इसका, इनकी छोरी आई थी पुलिस में चौकी में, our new काम करे। तो उसे टाइम पे सारा ने भाई आना जाना बंद कर दिया अड़ोसी पड़ोसी ने। भाई इनका तो पानी लग नहीं पीना चाहिए। इनने गाम की गाम में भाण बेटी एक दूसरा क्या करे, भाण भाई लग करे, इनने तो कती थुका दिया। छोरा लिकड़े इसा, निकम्मी औलाद लिकड़ी इसकी, बाप का और माँ का या तो है ज्यादा कर, नू बोलण लग गए। भाई किसने दोषी दे थे? छोरा ही तो लिकड़े है उनके, माँ बाप थोड़ी खराब लिकड़े हैं। और किसकी औलाद किसी लिकड़ जाए, किसने नहीं बेरा पाया करे। लेकिन भाई उस टाइम पे इनका हुक्का पानी सबने बंद कर दिया था। और उस छोरा के ताऊ चाचे और थे, ठीक है, उनने भी आना जाना कति बंद कर दिया था। उस छोरा का जो बाप है उसका थोड़ा बहुत था, जो उसके ताऊ चाचे हैं ना छोरा के, वे थोड़े भी अफसर लेवल के थे, तो उनने भी आना जाना बंद कर दिया अपना भाई के। उन्होंने बोले कि हम तो समाज गेल्यां हाँ, अगर तेरा आगे नहीं तड़का तो हमारा तो समाज के कहेगा, तेरा आना जाना बंद करे है तो हमारा आना जाना बंद कर देंगे। तो इसमें फ़ायदा है भाई, ये जुड़वा ले हाथ, हम तेरा आवां कोन्या, हम हाँ समाज के साथ, ठीक है, और परिवार वाला के साथ। जिस तरह ये फैसला लेंगे इस तरह हमने मंजूर होगा। तो भाई उन्नै सारा नै एक बात ही करी, ना ही पाणी दिया जागा, ना होक्का पाणी, सब बंद करो इनका। तो भाई घर में बीमार रहण लग गए, बहू भी अर वो बाबू भी बीमार रहण लग गया। रो रो के इतना बुरा हाल हो गया उनका, टोटे हो गए थे रोटियां के उनके। किते चून मांगण जाया करती ना बहू, चून नै नाट जाया करते लोग, ठीक है। एक उनकी छोरी कुंवारी भी थी, जो छोरा भाज्या था ना, उसकी एक भाण कुंवारी भी बैठी थी घर में, उसका क्या हाल होया होगा, नू देख लो तम। किते बेचारी अड़ोस पड़ोस में छोरी धोरै बैठ जाया करती ना, तो भी ठा लिया करते छोरी नै, चल किसके धोरै बैठी तू। भाई छोरी का के कसूर था? कसूर तो भाई नै कर राख्या था उसका नै। नू बताओ। फिर साल 6 महीने आराम तै लिकड़े इनके, जो बाप गेल, माँ गेल, भाण गेल बणी वो बणी। वे दोनों जो भाजे थे ना धनीवीर, वे तो आराम तै अपणा ऐश तै जिंदगी काटै थे। वा क्या करै, वक्त की मार किसके कोए ऊपर पड़ जा। वो छोरा रहण लाग्या बीमार, एकदम खून्ना की उल्टी आई उसकै लगातार, जी बाल्टी भर लो, इस तरह काम हो गया था। देही में कुछ भी नहीं रह्या। फेर बहू नै याद आई कि भई सासू सुसरे, तो भई सासू सुसरे कही जागी उनतै, मतलब उनका जो छोरा आले के माँ बाप धोरै फोन करया उसनै, थारे छोरे की तबीयत खराब हो रही सै, इन्नै संभाल लो आके नै। फिर वाए बात होवै है, बाप नै अर माँ नै नू सोची, होक्का पाणी तो म्हारा पहले बंद कर राख्या है इननै, एक काम करां हां, म्हारा छोरा नै हम उरै बुला ल्यां, ठीक है। उस बहू की हिम्मत देखो, उस छोरे की हिम्मत देखो, जिद ल्यावां थे जिद तो आए कोन्या और मजबूरी में वे आए हैं, ठीक है। उठै मुँह ढकणा पड़ा था उसनै, छोरी नै, उठै की बहू होगी वा, उठै की छोरी होगी, ठीक है, उठै की छोरी, उठै की बहू। तो गाम आळां नै बहुत थूक्या था उनके ऊपर, म्हारे घर नै आणे की जरूरत नहीं है, साफ क्लियर कह दी थी। तो उननै भी अपणी छाती पे भाटा रख कर नू सोच्या, भाई म्हारा छोरा किसे तरियां ठीक हो जा, गाम गुम तो भाई पड़्या रहगा, इब तक नहीं आवैं थे म्हारे साथ, इब तक नहीं होए, हम जीवां हां कि मरां हां, अर नहीं तो मेरा छोरा घर नै आ गया, ना होंगे तो ना सही। छोरे की भी अस्पताल में दिखाया खूब, सरकारियां में भी दिखाया, प्राइवेट में दिखाया, सारी चीज, मतलब सारी चीज़ां दिखाया वो, ठीक है, बाबा बुबा का भी दिखाया, लेकिन उसकी बीमारी नहीं पाई। डॉक्टर का टेस्ट करवा लिए, सारे काम करवा लिए, सिर्फ बताई तो एक बात कही, जो धरती भी क्या करना, पां के नीचे तै धरती भी लिकड़ जाएगी, इसी बीमारी बता दी थी उसका कि इसकी देह में तो कुछ नहीं रहा, कुछ भी, इसके बचण के चांस सिर्फ 10% है, 100% में तै। तो उस बहू नै सोची, यो तो किसे काम का कोनी रह्या, इब मैं जाऊँ फरार होते। ठीक है, बहू नै 10 दिन सेवा करी, घर नै आई जिद, उसके पैर दाबे, उसके सिर दाब्या कि ठीक हो जाएगा, चलो ठीक हो जाएगा, दिखाण लाग रहे, ठीक हो जाएगा। लेकिन डॉक्टर इसा जवाब देंदे गए ना, जवाब देंदे गए, नू सोची इसका तो एंड हो गया, वो तो भाग ले। वा चली गई। उस तरह उस छोरे की ना इसी हालत हो गई थी, हाथ पैर तै ना उठ के चाल्या भी ना जा था, दूसरे पकड़ पकड़ के ठावैं थे, अर वा बहू चली गई बहुत। इब नू देख लो किसकी हो सकै है। तो उस छोरे नै तो बहुत समझाया, इब देख ले तन्नै ना तू जिंदा ना तू मरै, इतनी सी हालत में छोड़ गई, तन्नै सब ठुकराए थे उस छोरी खातर। वा छोरी किसकी, देख ले किसे की सै वा। नू होंदे होंदे फिर ताऊ अर फिर भी नहीं पहुंचे, ताऊ चाचा कोई भी नहीं पहुंचा, ना गाम आळा पहुंचा। वो छोरा धोरै इस भी सब डॉक्टर नू कहण लाग रहे हैं, छोरा जवाब देण लाग रहे हैं, भई कोनी बच्या, कोनी बच्या, तो जाके एक बार देख ले वहाँ। लेकिन उनका साथ दिया एक रिश्तेदार नै, बहुत अच्छा था भी वो रिश्तेदार भी, बुआ भाणा नै साथ दिया था वो छोरा का। ठीक है, बुआ भाणा नै वो ठीक ठाक करवा लिया था। ताऊ भाई लागे तो 5-6 महीने उसमें ठीक ठाक होण में, लेकिन छोरा वो ईब नै इस तरह हो रहा है, जमा अपणे पायां तै चाल्लै है, अच्छा कमावै है और अच्छा रहै है। लेकिन उसनै एक गलती कर दी थी, उसकी भाण की, उसका भाण का रिश्ता रास्ता हुआ था, छोरी का रिश्ता रास्ता होया था, रिश्ता हो तो गया था और गोद भी भर दी थी, लेकिन ब्याह के 10 दिन रह गए थे। तो सबका डाउट नू था कि बहू तै भी बात करै है, अपणी बहू तै भी बात करै है, यो कोनी सुधरै। लेकिन वो उसनै भाई नेमा धर्मी कर दिए कि मैं मेरी बहू, भाई मैं मिलता कोन्या इसतै, फोन ब्लैक लिस्ट में गेर दिए, उसका लेणा देणा मेरा के है, कुछ कोनी है। ये मेरी भाण का ब्याह हो जा अच्छी तरियां, बस बहुत सै, और अच्छी जिंदगी जीवांगे। मेरे बाप नै मैं दुखी कोनी होण दूँ, ना माँ नै दुखी होण दूँ। तो उन्नै सोची चलो ठीक है, चलो भाई ठीक है। तो छोरी के 10 दिन रह गए थे ना ब्याह के, उस टाइम पहले पीली चिट्ठी आया करै ना, गीत धरे जाया करै, पीली चिट्ठी हाथ में दे के छोरी के, तो पीली चिट्ठी छोरी के हाथ में धरी ना, तो ना घर के, कुणबा के, गाम गली का कोई भी कोनी बड़्या उस टाइम पे। ठीक है, ब्याह तो ना घर में जरूर था, लेकिन एक मातम सा छाया करै ना, उस तरह माहौल हो रहा था। ठीक, सिर्फ कितने जने? चार जने, माँ, बाप, बाण और वो छोरा खुद। पंडित जी भी बुलाया तो ना आया, ठीक है, वो चिट्ठी देण खातर पंडित जी भी बुलाया तो ना आया। भई सबने इन्हें आणा जाणा बंद करा गया, तो पंडित जी क्यूकर आवै? वो फिर भी आ गया, भाई ने सोचा छोरी सै गाम की, छोरी ने के बिगाड़या है, ठीक है। फिर शर्मा शर्मी भी उसका एक ताऊ आया था, छोरी का ताऊ आया ना, तो इस तरह बिलख बिलख कर रोवैं थे कि भाई इन तै कौन मिलण आया है, कितने सालां मिलण आया है। ठीक, वो छोरी के भाग थे जो भाई ताऊ और आगे घर में बड़ गए। छोरी अच्छी खासी ब्याही गई, अच्छा परिवार में गई है, लेकिन उस छोरा की उरे भी चाल, उस छोरा की सी चाल, ताऊआं ने आणा जाणा कर लिया ताऊ, ब्याह भी ताऊ करवा दिया छोरी का। बाद में दूसरे तीसरे तो छोरी आई ना, जित तक इनका सही प्रोग्राम था, आणा जाणा भी हो गया था, और गाम गली के भी थोड़े बहुत आण लाग गए थे। सोचा वा तो चली गई, ये जो पुराणी बात है भाई, गेर उठा कै नै घर आले आण लाग गए थे, उनका अपणा तो के है। लेकिन दो तीन बार छोरी आणा जाणा होया ना नहीं का, तो उस निकम्मा छोरा ने एक चीज खेली कि भाई उसके धोरै फोन करता पकड़ लिया वो, काम तो हो गया, ये मैं आऊँ सूं। चाहे उसकी साजिश लगा लो, चाहे उसका भी दिमाग लगा लो, मैं बीमार हूँ तो मन्नै ताऊ चाचे दिखा देंगे, मेरी भाण का दाव में ब्याह हो जाएगा। भाण का ब्याह कर लिया अच्छी तरियां, सारा का आणा जाणा करवा दिया, फिर फरार हो गया। उसी के धोरै, उसी के धोरै फरार हो गया वो छोरा, और फिर आणा जाणा बंद करवा दिया। आणा जाणा फेर बंद करवा दिया। ताऊ चाचा तै सब साइड, मतलब पूरा गाम तै छोरा ना, बड़ी मुश्किल तै तो आणा जाणा उनका होया था सारा का, लेकिन उस टींगरी खातर उसने फेर आणा जाणा बंद करवा दिया। ठीक है, या फिर उसकी चाल थी, मैं सोचा तू जा उरे तै, अगर तू नहीं गई तो कोई बड़ै नहीं गा, मैं ठीक नहीं होऊंगा किसे तरियां, और मन्नै तू मार के छोड़ेगी के, या फिर दोनों जणी भी ना सलाह मिलाई थी उनने। ठीक है, जो ही हो सके है ना, तो एक बार बेरा लुगाई चली गई तो भी दोबारा क्यों जागा वो छोरा, कोई कोन जावे। इतने भी उस छोरा तो खुद पैरां तै चाल्या भी ना जा था, उस टाइम पर छोड़ के गई थी उसने। तो वो तो चला गया, लेकिन माँ बाप की आज भी इसी इज्जत है जो पहले थी। जो गया गया था ना जद यो, उस टाइम पर कोई इनका आणा जाणा कोन था। इस तरह हालत आज है। एक बात और बताणा भूल गई, छोरी का ब्याह में इनने कित्ते भी ना कर्जा मिला था, ना और कुछ मिला था। जमीन थी कोनी, सब जमीन पर रुपया ले लो और बेच दो। सिर्फ उसका घर घर था, घर, सिर्फ घर। घर टेक्या ना, गिरवी गारवी टेक्या करे, वो घर टेक्या जित छोरी का ब्याह करया था। ताऊ भी सिर्फ मुँह देखण खातर आए थे कि भाई एक बार शर्मा शर्मी छोरी है भाई घर की कोई ना, लेकिन उनने 1 रुपया भी लगाने की कोशिश ना करी। न्यू बता, अफसर आदमी सारे जने सिर्फ क्यों आए भाई, न्यू बताओ। एक बोदा आदमी है, भाई है, चलो उस भाई ने तो कर दी, तो कर दी थी, उस छोरी ने के बिगाड़ा था, और अच्छी तरह उसका ब्याह ही कर देंगे, और कुछ नहीं तो। लेकिन आज भी उनका परिवार सिर्फ भाई इतना ही है, इसा ही चल रहा है फिलहाल तो, इसा कोई भी सुधार कोनी होया है उनकी जिंदगी में। और जो छोरी थी ना, उठै गई थी, उसका जो ससुराल है न्यू तो अच्छा है, लेकिन वही बात वो है, ताने तो भी उठै तै मारे हैं, तेरा भाई ने नू करे, तेरा भाई ने नू करे, तेरा भाई घर में कोन है, नू कोन है, उस टींगरी ने लेके जा रहा है, ना कास्ट में मिलती, ना और कुछ है, थारा घर का तो पानी भी नहीं पीना चाहिए। सासू ससुरे उस छोरी ने ताने दे दे के ना मारे हैं, और छोरी भी आधे दिन में उठै बैठी रहे है गाम में, क्योंकि वह दुखी है बेचारी। ठीक है, इस मारे अपना बाप पे दिखा, माँ दिखा उसने। अब माँ बाप पहले ही दुखी थे, सिर्फ मतलब या बात कहूँ, छोरी ने के बिगाड़ा है, छोरी ने दाव राखो। ठीक है, बेचारी ब्याह दी थी दी, पहले ही इतनी मुसीबत में लिकड़ का आई है वा। छोरी की कोई गलती कोनी, ना माँ बाप की कोई गलती है। गलती किसकी है? सिर्फ टिंगर की गलती है। टिंगर किसी की औलाद इसी लिकड़ी आओ तो माँ बाप का तो भाई वाए है, जिंदगी खराब हो जाए है, सबके ताने सुनने पड़े हैं। तो आज की वीडियो सिर्फ इतनी ही है। लव मैरिज करो तो भाई सोच समझ कर करो, नहीं तो लव मैरिज करनी ही नहीं चाहिए। ब्याह करना है तो ब्याह सबसे पहले अपना घर आला तै बूझो, फिर अपना ब्याह करो, ठीक है। भाई बहुत है, थोड़ी बहुत थारी लड़ाई बड़ाई हो भी जा ना धणी बीरा की, कम से कम भाई पीहर आले ससुराल आले दोनों बैठ कर सुलझा तो सका है बात ने, लेकिन यो कुछ भी नहीं रहेगा इस तरह का, ठीक है। थमने चाहे मरो चाहे कटो, थारा कुछ भी होंदा रहो, एक बार गलती कर दे कर आदमी, बार बार नहीं करे कर। आ थमने तो दो बार गलती कर दी, चली गई थी तो भी उसका तो उल्टा तू गया है, ठीक है। तो ये सबसे बढ़िया गलती थी। आज भी माँ बाप नुए भटकन लाग रहे हैं, नुए गिरवी इब लगना घर नहीं छुट्या है, गिरवी जो टेक्या था, ठीक है। छोरी आधे उठै बैठी है, बेचारे केस कास चालण लाग रहे हैं उनके, वो केसां में रुपये लगावै कि अपना घर छुटावै। ठीक है, तो भई सबसे पहला आप न्यू सोच लो कि घर के पीछे जिंदगी में के उतार चढ़ाव आवै हैं। ये थम काम कर तो लेओ हो, लेकिन बहुत बुरा काम करो हो। या रियल कहानी है, सच्ची बिल्कुल कहानी है या। ठीक है, मैं किसी का नाम नहीं लूँगी इसमें, लेकिन या कहानी रियल है, बिल्कुल सच्ची है। तो आज की वीडियो इतनी है। वीडियो अच्छी लगे तो लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट करके जरूर बताओ आपने किसी लागी है। और म्हारे पड़ोस में ना बकरी है, मैं मैं करण लाग गई, मेरी वीडियो में भी आई पाओगी। बेन बकरी डटाए कोनी, पर मैं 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 लागी रहे हैं। चलो भाई ठीक है, बाय बाय, आज की वीडियो इतनी।